माता बगैरा परवाही आए आं, बड़ा प्रसन्न होए। मगर इक होर अज्ज आए दे हे बीजेपी जलसे च, सवेरै तुसें आखेआ इक जगह जाना ऐ, ते बीजेपी जलसे च आए दे हे। ते बीजेपी बड़ी अच्छी लगदी, क्योंकि अस नरेंद्र मोदी दे बड़े बड्डे फैन आं, बड़े। पैह्लें ना रुट्टी खाई लैओ, बाकी गल्लां बाद च। जलसे अस पूरे दिन जंदे रौंह्दे होन्ने आं, ते भुक्ख ढिड्ड भरना पर जरूरी ऐ। खाओ, खाओ। ते गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तो केह् हाल ऐ सारें दा? सब ठीक हो? में बी बड़ा ठीक आं। ते अज्ज ऐ रामनवमी, ते अस माता परवान जा दे आं पैह्लें। ते एह् दिक्खो पिच्छें माता, इक माता, दो माता, ते इक एह् अग्गें त्रै माता। पैह्लें अस माता परवान जा दे आं, कंजकां बगैरा देई ओड़ी दियां ही। अ'ऊं सुत्ते दा हा उसलै, अ'ऊं फुल खराटे दे बज्जा, घोड़े बेची ओड़े दे हे, सब किश बेची ओड़े दा हा। ते में उट्ठेआ, आखेआ, इ'नें मिगी डाही लेआ सवेरे सवेरे, आखेआ माता परवान जाना ऐ। ते में आखेआ चलो फिर, गड्डी दा स्टीयरिंग मेरे कोल ऐ। ते जै माता दी, सारे बोलो जै माता दी। ते हून अस निकली पे आं इद्धरों ते घरों, ते परवागे, दसगे कि'यां परवांदे न, पूरा ट्रेडिशन दसगे। फिर आई जागे बापस, फिर दिखगे होर पूरे दिन केह् करना अज्ज असें। ते निकलने आं हून, पुज्जी गे, थोह्ड़े जेह् रेह् आं हून। और बाकी यार, तुस सनांदे निं ओ यार मी कि मी दस्सो, में स्मार्ट लग्गा जां नेईं लग्गा। तुस हर बारी कोई कक्ख निं, कोई कमैंट निं लिखदा, कोई कक्ख निं लिखदा। सनाई ओड़ा करो यार, में स्मार्ट लग्गा जां नेईं लग्गा। साढ़े उ'ऐ लगदे आ। बाकी दसदे र'वेओ कि अगर दाढ़ी कटानी ऐ तां बी सनाई ओड़ेओ, नेईं कटानी ऐ ते इ'यै नेही रौह्नी ते तां बी सनाई ओड़ेओ। कन्नै डोलेआ साइज दिक्खी लैओ, हून बधा दा आस्ता आस्ता। टेंशन। लो, नैह्रा पुज्जी गे अस। हून माता बगैरा परवाने आं ते तुसें अग्गें दसदे रौह्गे। और साढ़े म्हल्ले चाची ने बगैरा एह् परवान लगे न माता, एह् दिक्खी लैओ। एह् परवाई माता इक, एह् दूजी। ते हून चलने आं घर। और माता बगैरा परवाही आए आं, बड़ा प्रसन्न होए, मगर इक बंदा बिच दिक्खेआ असें, बड्डे बड्डे दाढ़े आह्ला, मिट्टी पलीत करी ओड़ी उ'न्नै सारा। ते चलो, माता बगैरा परवाही आए, बड़ा खुशी होई ऐ ते बड़ा मजा बी आया सवेरे सवेरे उट्ठियै। ते हून चले अस घर, ते फिर अग्गें दसगे कि अज्ज पूरे दिन केह् करा दे आं, ते दसदे रौह्गे, सनांदे रौह्गे, नेईं टेंशन लैनी ऐ। और आंदे मौकी असें लब्भी ऐ कड़ाह् प्रसाद, जिसी आखने आं, जगह जगह लब्भा दा अज्ज। ते रोकी ऐ गड्डी में, ते में आखेआ रोकी गै जन्ने आं, पैह्लें खाई गै लैन्ने आं, बाकी गल्लां बाद बेल्लै करने आं, प्रसाद बगैरा खाई लैन्ने आं। कुछ मिंटें च अस घर पुज्जने आह्ले आं ते दसगे ओह्दे बाद अग्गें केह् करना असें, पूरे दिन केह् खपाई करनी। पूरे दिन सुत्ते रौह्ना होन्ना में, ते जिसलै मन करदा ते निकली जन्ना होन्ना। ते घरै आह्ले आखदे, "भाई, तूं असें इ'यां ग्रैह् लग्गे दा।" में आखेआ, "हून केह् करां, है ते है, लग्गना ते है, कुसै गी गै लग्गा, तुसें ग्रैह् लग्गी जाना, होर केह् होई सकदा।" बाकी होर अज्ज आए दे हे बीजेपी जलसे च, सवेरै तुसें आखेआ इक जगह जाना ऐ, ते बीजेपी जलसे च आए दे हे। ते बीजेपी बड़ी अच्छी लगदी, क्योंकि अस नरेंद्र मोदी दे बड़े बड्डे फैन आं, बड़े बड्डे भक्त आं अस। आना चाहिदा, पार्टी ज्वाइन करनी चाहिदी ऐ। पर अस पार्टी ज्वाइन निं, सिर्फ अस मोदी भक्त आं और मोदी दे पिच्छे जन्ने होन्ने जित्थै बी जाना होंदा। बाकी टेंशन लैनी ऐ कोई बी। मेरे कोला पैह्लें काफी विस्तार च काफी लोकें बोलेआ। लगदा कि इस गर्मी च इन्ना चिर बौह्ना बी थोह्ड़ा हारा मुश्कल बनदा ऐ, लेकिन ओह्दे बावजूद बी तुस बैठे हो। दूई एह् चीज ऐ कि जिस प्रकार दो कार्यक्रम चला करदे रामनवमी दे, यानी कि जिस प्रकार अज्ज नवरात्रे खत्म होने दे बाद च, और खासकर मेरे अपने गुज्जर परिवार, यानी कि परिवार दे लोक बी हैन, उ'नें रोजा रक्खे दा, नमाज उं'दी चले करदा लगातार इक म्हीना, यानी कि उ'नें रोजा दिनें सूरज गरूब होने दे बाद च यानी कि खानी ऐ, और सवेरै सूरज गरूब होने कोला पैह्लें पैह्लें 4, 4:30 बजे उं'दा यानी कि ब्रेकफास्ट होंदा, बस ओह्दा पूरा दिन पानी तक निं लैना। इन्ना कठिन कन्नै अपने समाज दी सेवा करा करदे न, अपने ताईं अपना जीवन भगवान कोला चाह दे न कि सारा समाज सुख शांति बरसै। साथियो, दो चीजां में जि'यां सारे ला दे कि जय श्री राम दे हैन, लेकिन रमजान जी दा बी एह् महीना पर्व चले करदा है। असें हर इक जगह गी, यानी कि अपने इस भारत वर्ष च जेह्ड़े रौंह्दे न, चाहे क्रिश्चियन न, चाहे सिख बंधु न, कोई जाति पात कोला उट्ठियै निं इक चीजा ताईं अस लड़ा करने आं। सारा समाज इस देश च जेह्ड़ा रवा करदा, ओह् इक सारा समाज पूरा भारतीय ऐ। अस सारे भारतीय होने दे नाते इस देश गी कट्ठे होइयै समूह बनियै असें चलाना ऐ। केवल मात्र आखो कि जिस प्रकार दी चार उंगलियां होंदियां, पंज, यानी कि पंजवां थम्म होंदा, अंगूठा होंदा, अगर एह् पंजै चीजां नेईं होन ते कासा मुट्ठी निं बनदी ऐ। इस्सै प्रकार हर रिलीजन, धर्म गी कट्ठे करदे होई, समाज गी अग्गें लेंदे होई असें देश गी बी उप्पर चुक्कने दी कोशिश करनी ऐ। पैह्लें ना रुट्टी खाई लैओ, बाकी गल्लां बाद दियां। जलसे अस पूरे दिन जंदे रौंह्दे होंदे आं। भुक्ख ढिड्ड भरना पर जरूरी ऐ। खाओ ते खाओ। ते गल्लां करदे रौह्ने। हून शामीं मासी हुंदे चली जाना। टैंशन ऐ पूरे दिन फिरदी, बेरोजगारी, पर टैंशन लैनी होंदी। और जलसे तों वापस आई गे हे। हून चले आं अस मासी हुंदे। मासी हुंदे कल सत्संग ऐ ते पैह्लें जाना जरूरी ऐ। थोह्ड़ा थोह्ड़ा जेह्ड़ा कम्म होई गेआ, ओह् बी करवाना बी ऐ। ते बाकी निकलदे रौह्ने आं। पैह्लें मम्मी होरें बी लैना रस्ते तों, मम्मी होर दूई साइड न मकान दे, उद्धरों उ'नेंगी लैने आं, then निकली जन्ने सिद्धा पंज तीर्थी। बाकी दस्सना गै तुसेंगी ऐ में सारा किश वन बाय वन निकलना। और मम्मी लेई लेआ हा, में आखा दूई साइड घर लैना, ते अस पडोली पुज्जी गेदे आं हून। ते बस मासी हुंदे 10-15 मिंट मासी हुंदे पुज्जी जाना। ते परतियै पिछली बार आंगर लड़ाई निं लग्गी ऐ इस बारी पार्किंग दे सिरा। ते में आखा कि मसे गी पैह्लें फोन करी लैना, ओह् बाहर ते दस्सी ओड़ो कुत्थै पार्किंग लानी ऐ, नेईं ते परतियै पिछली बार महायुद्ध स्टार्ट होई गेआ। ते अच्छा निं लग्गै, कुसै गी बजांदा रेही गेआ असें। होर अस पुज्जने आह्ले हून, पंज तीर्थी पुज्जी गे आं ते गड्डी पार्क करने आं पैह्लें, फिर तुसेंगी लब्भने। होर इत्थै पिच्छें गड्डी पार्क करी ओड़ी ऐ ते चलने आं हून अंदर, ते दसदे रौह्गे तुसेंगी। बाकी टैंशन लैनी यरा। ते जेह्ड़ी पार्किंग कीती नी गड्डी, ओह् बी एरिया एरिया जगह नी कीती ऐ। एह् दिक्खी लैओ, मुबारक मंडी हेरिटेज कॉम्प्लैक्स, इत्थै पार्किंग कीती ऐ। ते एह् मुबारक मंडी दे जेह्ड़े